गावे पांचूड़ी मायने रे मंदिर बणियो जो। जठे ईश्वर जी भोमिया जी रो बिराजणो, ज्यारो अजर अमर है नाम। अजर अमर है नाम, थाने धोके सारो परिवार। हेले हाजर आवजो। श्री भोमिया जी अवतार। अरे मैं तो थाने सिंवरां ईश्वर जी भोमिया, मारो हेलो रे सांभळ। अरे मैं तो थाने सिंवरां ईश्वर जी भोमिया। ओ दिन मारो, अरे हेलो ने सांभळ बेगा आवजो। अरे, अरे सिंवर जी थारी सहाय करियो। अरे ब्राह्मण करी अवतार दियो। अरे मैं तो थाने सिंवरां ईश्वर जी भोमिया। अरे लालू राम जी रा पुत्र लाडला, अरे गावे पांचूड़ी रे माय जो। अरे लालू राम जी रा पुत्र लाडला, अरे गावे पांचूड़ी रे माय जो। अरे रमता पधारो बछराज रे थारा, अरे सिंवर रे पूरो परिवार रे। अरे मैं तो थाने सिंवरां ईश्वर जी भोमिया। मारो हेलो रे सांभळ बेगा आवजो रे। अरे सिंवर जी थारी सहाय करियो। अरे माता मामी देवी रे उदर उपजिया। अरे ब्राह्मण करी अवतार रे। अरे माता मामी देवी रे उदर उपजा। अरे ब्राह्मण करी अवतार दियो। अरे काती चांदणी रा नंबर दिन थे। अरे शिशा असुर सुरगम सुतोड़ा जो गोरिया, थाने सिंवरे रे पूरो परिवार रे। अरे मैं तो थने सिंवरां ईसर दियो गोविंदा। थारो हेलो रे सांभळे जगाया जो। अरे सिंवरे जिका री ले साय करीजो। अरे गोपीलाल मंगेराज सिंवरे गोविंदा। अरे सिंवरे कन्हैया लाल रे। अरे गोपीराम मंगेराज सिंवरे गोविंदा। थाने सिंवरे कन्हैया लाल रे। अरे आदोड़ रे उठ आवो थे। अरे सुरगम सूतोड़ा जागियो। अरे मैं तो थने सिंवरां ईसर दियो गोविंदा। अरे हेलो रे सांभळे जगाया जो। अरे सिंवरे जिका री थे साय करीजो। अरे सुणजो मारी अरदास रे। अरे मैं तो थाने सिंवरां ईसर दियो गोविंदा। आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण लाग रियो है पांचोड़ी गांव। और स्वर्गवास भोमिया जी महाराज ईश्वरलाल जी बच्च जिका री ढाणी रे मांय आयोजित करता गोपीलाल जी मगराज जी, भाई कन्हैयालाल जी बच्च, पांचोड़ी, नागौर। आज भी साउंड की बहुत ही अच्छी व्यवस्था करी है। गुरु कृपा साउंड, सिंधगुरु भाई ताराचंद सोनी लाइव वीडियो बना रहा है। और पुजारी ओम जी जोशी, पिरानी नगर नखत बना री धाम। और म्यूजिशियन में ऑर्गन बजा रिया भाई मुकेश, सिंधु निवासी। ऑटोपैड पर भाणू राजेश जाजड़ा, नोखामंडी निवासी। और साथ में सुंदर भाई सैन, देसर निवासी। और ढोलक बड़ी सुंदर बजा रिया है, वाह भाई। भाई स्वरूप राणा, दासोड़ी निवासी। वाह भाई वाह, छोटो टाबर देख तो बहुत अच्छी ढोलक बजा रिया है। गायक कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया, नाम वो ही रहना है भाई। वीडियो ऑपरेटर ओम जी ढाका पलाना। और आज री हाजरी में गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर। और विशेष म्हारे कने बैठा विष्णु जी जोशी, जय हो, बहुत बहुत धन्यवाद। अमर हो जाए भाई। चरण करां प्रणाम। अरे चरण शरण में संपत गावे, थे तो राखो श्री प्रहलाद। अरे चरण शरण में संपत गावे, अरे रखजो रे श्री प्रहलाद रे। अरे मैं तो थाने सिमरां ईश्वर दीवो भोमिया, मारो हृदय संभल बेगाया बेटो। अरे मैं तो थाने सिमरां ईश्वर दीवो भोमिया। सगळे बड़े भाव सूं जयकार लगावे। बोलिए ईश्वर जी भोमिया जी महाराज की, कुलदेवी मात की, सिद्ध श्री नखत बना की जय। बोलिए भोमिया जी दरबार की जय हो।